बाप मावा को छोरा नाम टन टन पाल। बराबर, टन। काई पारो? टन टन पाल। अन लोक छिपच्यावर केव करे। हा, टन टन पाल कुकर। टन टन पाल, काई वेळे हाल, टन टन। चिडाव नी रे। हा, बराबर छे। आयो छोरा, बा, ई स्टेज मिस्टेज चुलम गाना फुक लागो। मार नाम तो टन टन पालच रे। श्री राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। हे, चालो, कत जायची जो? चलो जो कला। निकलो छोरा। हा। जगदीश महाराज। हा। छोरा निकलो। काय कीधो? आंगेती लक्ष्मी नामेर बाई जो कोण छळावेनी तयारी। रिसेती निकलो वो छोरा। छळावेनी। ए बाई। हो। तू काय कीधो? महाराज, अविनाश महाराज। तार नाम काई छे? मार नाम तो बोला लक्ष्मी। लक्ष्मी? हा। आ तू छळावेनी छी। हा, नी वार कामच छे जरा। हा, कला गो, रोज मजुरी करू तू पेट भरू छू। बराबर छे बा। ठीक छे? हा। गोविंदा। हा। राम नामेर माटी भीख मांगतो आरो। मांगतो आरो, आरो। बाबा। हा। तू काय करू? 5 रुपया दे रे। हा? तार नाम काई छे? राम। मार नाम कला राम। हा? राम? राम भी। लक्ष्मी तो गौरी चुने, राम मांगे भीख, जे पेक्षा पट्या टन टन पाल ठीक। तू टन टन ठीक बाबा। बराबर छे? हा। सागरे माहिती नावारी एसपी परती वरावणू लागत। हा नी, बराबर। नाव बोलान काई। हा। ये माई बेसणू लागून जाजे माई। बराबर। महाराज, महाराज, भक्कम रे। हा, योग बापू, म काई बोलू या पर। एसपी। हा। अहो, नावारी ना गचत बेसन नाणू काई? हा। ड्युटी पत्ती आरो बाबा। बाबा, नावाडी, तुला शिक्षण आहे का? अरे, एवढं होतं तेव्हा काही होईल। शिक्षण कशाचं आहे? ठीक आहे म्हणे। चलो बाबा, बाबा तुला लिहिला आहे का बापू? अरे, पहिले 25 वर्ष वाया गेले, हे 25, 50 वर्ष गेले। बाबा, तुला इंग्रजी येतं का? अरे, काही येत नाही म्हणतो, 75% गेला। बराबर। असू द्या साहेब, 25 टक्क्यावर जीवन जगतो म्हणे। हो, बराबर तुझं। 25% सेवा भावनानं जीवन जगरो तू मग। बराबर। जगरो तो मग काही कसो कोनी। हाव नी। सेवा भाव गोरमाटी। बराबर। काही? बराबर तुझं। कमी पड जाय तो मांग लीजो बाटी। एलसीचा। हाव नी। कोई देनी बाटी। हा, अंगारा, नंगारा, भंडारा, ये माई रिजो रे गोरमाटी, मार चलो गो, हिरा गमागो कचरे मा। बराबर तरी। देख देख हिरा परेशान वेगो। वेगो, वेगो। हिरा लाभो हो मेती याडीन। हाव नी। उपसिंग काका आयो रे उदरेन, हिरा गमागो कचरे म। बराबर। वारे हिरा, एन कचे हिरा। वारे। कोनी? हाव नी। ज्यादा टाइम छे। छे जावा भाडे जावा। बोल भवानी की जय। सेवालाल भगवान की जय। महान तपस्वी रामराव। आज की आनंद की। बोल रे भाई सब संतन की जय। सेवा। केर बदले बोलायचं? केर बदले बोले बाबा? मोक्ष पद याडी बा। एकले व्यास मुनी रचो पुराण रे। चारी धाम याडी बापे। चारी धाम याडी बापे करे व्यास मुनी। केशराव नारायण राठोड, हे भाऊसाहेबांची 51 रुपया। मोक्ष पद याडी बापे। काशीन जारो, त्याग करन घर जारो, सुकाना को जलम मरणे समोने। चारी धाम याडी बापे हा। गोकुळ महाराज। शांत महिला। काय? आमके जर बडाई नाकी तो देखत रहो। कोनी का? 16 बार याडी बापेर व्यवस्था किदो। किदो, किदो रे बा। मोक्ष पदन चलो, मोक्ष पद मळगो। आपण कसा मोक्ष पदन, मोक्ष पदन कू जाईस? काई करोची? मोक्ष पदन चालोची। कत चलो मोक्ष पद? अरे मरण जर जीवतो ले गया, वो मोक्ष पद। मरण जीवतो चा। मरण पण जीवतोच गोकुळ, तू मत केस मरगो। ई जीवतोच, मरण जीवतोच। बराबर रे। कोनी? इतिहास देखा सरावणेरो, लिदो कावड काशीन जारो, त्याग करन घर जारो, सुकाना को जलम। याडी बापेर व्यवस्था करो, याडी बापेर भगवान कती छे का? चारी धाम याडी बापे काने। महाराष्ट्रेरो शिवाजी वीर, सेवा किदो रे जिजा मातार, भवानी दिनी ओन वर, इतिहास वतायो जगेने रसो। चारी धाम याडी बापे कने रसमुने। इतिहास देखा पुंडलिकेरो, द्वारका छोडन विठ्ठल यारो, तीर्थ धाम किदो पंढरीरो, अमर मळो वरदान रसमुने। चारी धाम याडी बापे कने रसमुने। भगवान सवाई पान हालेनी। हालेनी, हालेनी। तुकाराम महाराज गीता लखो, तुकाराम महाराज। आवनी इटाळा वाळो। कतरा गीता लखो? 99 कोटी 99 लाख 99,999 गीता लखो। गीता लखेन सुरुवात कर दिनो। 1 रुपया कलदार नाक दिनो अंगारे। बोल वाटत तारा सांगतो। कोनी, कोनी, दुसरे दिवशी। जरा लागलो तू, मारा सांगतो। हा, बोला तो। 1 रुपया कलदार नाक दिनो अंगारे। हा। काई? अन ओवी लखेन सुरुवात कर दिनो। करना को करना। काई? रातडो चटक कलदार। हा। ओवी लक। कलदार वटाव। जिभेप मेल। मेल। काई? फंदो जर वेगो ओन वाट मार गीता सक्सेस वेगी। वारे वा। काई? अन चटाको जर लागा, तो गीता सक्सेस वी कोनी करन खुड ना करे। अतरा वेलाती 99,99,999 गीता लखो रे तुकाराम महाराज। तुकाराम गाजो जगे माई, दुष्ट हाल पडे ओरे माई, ओर गीता फेके पाणी माई, विठू पार लंगायो, द्वारकाती विठ्ठल आवच। शाबास। हा? पुंडलिकेर सेवा पान चालेला। पुंडलिक एखादे पत्नी। कोण, कोण? काय? एखादे पत्नी। आणि याडी बा साईड येती। हा, तो गंगा न्हायन चलो जारो। काय? बाबा रोहिदास महाराज। चेपलेर दुकान चेपल शिळरो। बाबा, हे साईडचं कोण आहे? हे माझे आई वडील आहे रे। आणि खांद्यावरची कोण आहे? माझी पत्नी आहे, धर्मपत्नी। वा रे भक्ती। काय? अपार भक्ती। चलो जारो। रोहिदास बाला, याडी बापेन पाणेम नाक मेलो, शेंडीन दोर बांध मेलो रे। अरे, चोटीन दोर बांध मेलो। कामई चालू। सेवाई चालू। चोकोई चालू। पुंडलिक। विचारे लागलो। ठीक रे, ठीक। बाबा, हे कोण आहे रे? अरे पण। हे माझे आई वडील आहे रे, काशी कावळा, काशी कावळा। बाबा पुंडलिक, ही तुझ्या खांद्यावरचे कोण आहे? ही माझी बीर आहे, माझी पत्नी। शाबास। वा रे भक्ती। वा रे भक्ती। काही? बाबा, ठीक आहे म्हणे। हा काकड्याचा पळसा आहे रे। आव रे, आव। पुंडलिक, आव। हे गंगा आईला देऊन दे रे। हा, चंद्रभागा छोड दे कला। कोणी? वा। चालोना जारोच पुंडलिका, डगरोना जारोच। याडी बापेन एकटे छोडून पत्नी घसघसन आंघोळी करणार। याडी बापेन नामे ताकद छ काही, वर बदनाम केली। ताकद छ रे महाराज। काय? 1 रुपया लेगो रोहिदास महाराज। याडी बाप केलं, पुंडलिक, आज तुला कातड्याचा पेसा दिला रे। दिला, दिला। ते गंगा आईला देऊन दे रे। अरे, नाक दकला गंगा। कातड्याचा पैसा। वा भाई। याडी बापेर नामे ताकद काय, याडी बापेर नामे सेवा। अरे बठे। काय? अब पुंडलिक बतायो। ए गंगाई, त्या रोहिदास बाळानं तुला हा कातड्याचा पैसा दिला। अरे वा। हानू फेक दे बराबर। सोनेर कंगन दे दिले मारी याडी। कंगन दे दिले ओ। गंगा मारे। गंगा याडी करता, ए पुंडलिक, हा सोन्याचा कंगन आहे रे। माझ्या रोहिदासला देऊन दे रे। कंगन लेतानी जारोच। पुंडलिक केना को, आसो जमगो कलागो मारो। ठीक रे, ठीक। काय? रस्ता थोडं एकली ती गो। वोता रोहिदास बाळा टाचा चालूच। दुसरा रस्ता ती जार वोतही ऊस। काय? आखरी पर आखात गो। बाबा पुंडलिक खूप काही केलं पण जमलं नाही। काय म्हणे? तुला गंगा आईनं म्हणे सोन्याचा कंगन दिला रे। पण जमलं नाही म्हणे, तो कंगन तू घे। याडी बापेर नामे ताकद काई छ? भयानक ताकद छ रे महाराज। जनाती पुंडलिक से छोडतानी याडी बापेर नामे सेवा लागतो। पण आपण दोन्ही याडी बाप 3-3 घंटा सेवा। काई? अब सेवा करे बाद में भगवान सेवा देखतानी पुंडलिके कन आवगो। बाळा पुंडलिक, अरे मी आलो, तू कोण आहे? मी भगवान आहो रे, मी काय करू म्हणे? 3 घंटा लागते सेवा कराय। 3 घंटा लागते, कमी नाही म्हणे। काय तुला उपास राहायचा आहे का? भगवान कन लागो पुंडलिक। उभा राहायचा? वठाय विकन फेको। काय मी उभं काढून देख, याडी बापेर नामे ताकद काई छ। अंगारी पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। कोणी? पच आपण सेवा भायार गोरमाटी केलायचा। सेवा भायार गोरमाटी। कोणी काय? अरे सेवा भाया तो केगो, गाँव को तो सेवा भाया आयो वाळो। अरे गोर केसुरा नाही मोराय वाळो। मोरा गो केरी झुपडी छेचा, होर काती छापते तो होर काती। जड लेतानी सुळ्या नाकर। बराबर। सेवा भायार बोलछ, गोर केसुरा नाही मोरा। मोरा, मोरा। कोणी? मोरा गो। सोने शिंग व्याकरण केला बा, आज एक बळद कतराक लाखेर जारो ते अंदाज छे। 25-25 लाखेर। काय? विचार करे सरीक वात छ। अरे, जत्रा लमणा आंग नजर जावतो वतरी दूर देखो। बराबर। भगवानेन जोड छ, शंकर भगवानेन। वा रे वा। काय? परमात्मा कृष्ण भगवानेन जोड छ। तम हमनेन जोड छ। तम हमार हात गाळ छ। आपणी पत्नी कन। पण तमार सारू तमार भगवान सेवा भाया हात गाळ कोनी मेलो। रामराव महाराज हात गाळ कोनी मेलो, खुलो रकाडो। तमने आशीर्वाद दे। अन तम काई कर देतो। बराबर। इतिहास आवडा के एक मुस्लिमेन बला आवडा कुंडान। ओर इतिहास केना कच। बौद्ध समाजेन कुंडान बला, ओर इतिहास केना कच। काई? अन आपण बला भाई। एखादी सेवा भाई काई काई केगो। आवडा भगवान वेन चलोगो तमार बंजारा समाजे माई। बराबर। आपण काय करायचं? काय करायचं? हा? लहान लहान झाले तर ठोकरे। काय करायचं? हा। हॅलो। आपण काय कर रे? हॅलो। किदो येन मार खारो साळो केला। महाराज। हाक मारू परब्रह्मेना। रायसिंग महाराज। गवर घरे माई धारू सात, अंबर राजा घर सुरा सात, दुसरो अवतार भीमा रामावते घर सेवा दाव। चौथो अवतार रामराव महाराज। बराबर छ रे। कोनी का? आज साधू पुन्हा।